करें खरा ते खोटा नहीं बणे। और खोटा होता खरा नहीं। भाई क्यों मरने का जिक्र करया जब आज तलक कोई मरा नहीं। क्यों मरने का जिक्र करया जब आज तलक कोई मरा नहीं। खरा तो खोटा नहीं बणे कदे, खोटा होता खरा नहीं। क्यों मरने का जिक्र करे जब आज तलक कोई मरा नहीं। फिर क्यों मरने का जिक्र करा जब आज तलक कोई मरा नहीं। ये बात है भाइयों। हाँ। बताया मेहरबानो के भाई कोई मरा तो है, लेकिन भाई उनकी याद आज तक जिंदा है। कैसे पहले कली में उस रामायण के प्रसंग से हवाला ठाया कवि ने और कहां तक लिखते चले गए, सुनने की बात होंगी साथियों। क्या बता दिया भला? हाँ। कोई घरों मरा ना बाहर मरा, ओ, रे। कोई घरों मरा ना बाहर मरा, कोई सुबह मरा ना शाम मरा, मारीच मरा ना मरा विभीषण, जामवंत ना जाम मरा, मारीच मरा ना मरा विभीषण, ना मरी सुलोचन मेघनाथ, बता किस किस का नाम मरा। भाई मर मर के, फिर मर मर के वो रावण जीवे है, कौन कह सरेआम मरा। फिर मर मर के रावण जीवे है, कौन कह सरेआम मरा। ना सीता लक्ष्मण राम मरा, फिर हो, ना सीता लक्ष्मण राम मरा, पर ध्यान किसी ने रे धरा नहीं। ए, क्यों मरने का जिक्र करा जब आज तलक कोई मरा नहीं। क्यों मरने का जिक्र करा जब आज तलक कोई मरा नहीं। वो क्या बात है भाई? हाँ। और आदरणीय हमारे डॉक्टर साहब हैं गजराज जी, जो यहीं से हैं, वो इस उपदेश भजन पे खुश होकर के हमारी पूरी पार्टी का 100 रुपए देकर के मान सम्मान करते हैं। डॉक्टर साहब का बार बार हृदय की गहराई से हार्दिक धन्यवाद करते हैं मंच के माध्यम से। और बताया साथियों कि भाई कैसे कैसे महापुरुष हुए जो अपना नाम करके चले गए अपने कर्म के माध्यम से, आज तक यश गाया जा रहा है। सुनिएगा दूसरी कली में क्या बताया भला। सनक सनंदन संत कंवारा, सनक सनंदन संत कंवारा, फिर जिनको मौत नहीं आई। अरे ध्रुव भगत, वो ध्रुव भगत, तारे की तरियां आज तलक चमके भाई। ध्रुव भगत तारे की तरियां आज तलक चमके भाई। अरे मारकंडे ऋषि ने भी मौत से मार नहीं खाई। और चतुर्भुजी ने, भाई चतुर्भुजी ने हरिश्चंद को वहीं सवारी मंगवाई। चतुर्भुजी ने हरि चौधरी सत्यवान को ल्याई हो। मेरे सावित्री सत्यवान को ल्याई, क्या चमन आज तक हरा नहीं? ए, क्यों मरने का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं, क्यों मरने का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। ये बात भाइयों की। ओए होए, मर गए भाई। सभी मरे राधा जीवे है, सभी मरे राधा जीवे है। कंस नहीं शिशुपाल मरा, धर्म युधिष्ठिर भाई, धर्म युधिष्ठिर अर्जुन भीम ना, कोई कुंती का लाल मरा। धर्म युधिष्ठिर अर्जुन भीम ना, कोई कुंती का लाल मरा। और बाबा भीष्म द्रोणाचारी आप मरे ना ख्याल मरा। क्यों मरने का भाई, क्यों मरने का शोर मचाया, कोई आज मरा ना काल मरा। क्यों मरने का शोर मचाया, आज मरा ना काल मरा। ना दुर्योधन भोपाल मरा हो। ना दुर्योधन भोपाल मरा, खप्पर का जिक्र था वो भरा नहीं। ए, क्यों मरने का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। ए, क्यों मरने का जिक्र करा जब आज तक कोई मरा नहीं। ओए होए, हाँ। हाँ। आखिरी कली में तोड़ कर दिया कवि ने, हवाला दिया कि भाई, सत्य ऐसी चीज है जो इंसान को कभी नहीं छोड़ना चाहिए। सत्य कर्म, सत्यवाणी हमेशा जीवित रहती है। चाहे झूठ कितना भी लंबा हो, आदमी कितना भी झूठ बोले, लेकिन वो एक दिन उसका पर्दाफाश हो जाता है। इसलिए चौथी कली में कवि ने प्रकाश डाला है कि भाई, इंसान को अच्छे कर्म और अच्छी वाणी और अच्छे सत्य कर्म पर चलना चाहिए, सत्य को नहीं छोड़ना चाहिए। क्या बताया आखिरी कली के माध्यम से भला? हाँ। योग वशिष्ठ उठा के देखो, योग वशिष्ठ उठा के देखो, क्या सुरती और सुमरती है, और बदली होती है, बदली होती रहती है, यहाँ नए नए की भर्ती है। बदली होती रहती है, यहाँ नए नए की भर्ती है। ना जले आग में, ना कटे लोहे से, ना मृत्यु से डरती है। अरे गौरी शंकर, गौरी शंकर गुरु कहे ना, सच बोले बिन सरती है। गौरी शंकर गुरु कहे ना, सच बोले बिन सरती है। और नहीं आत्मा मरती पीरू, ओ, नहीं आत्मा मरती पीरू, यूं रहने की सरा नहीं। अरे क्यों मरने का जिक्र करा जब आज तलक कोई मरा नहीं, क्यों मरने का जिक्र करा जब आज तलक कोई मरा नहीं। खरा तो खोटा।